तने आइले ना ली बाड़ी अब आज भोसड़ी चल ना घाम लागता। बात पता ना के बेटा ऐसे तोरा के संगे ना आवे के मन करेला। हमार बाप महतारी के आंख मुना करे तोरा ऐसन कुकुर और आदमी से बियाह कइले बाड़। अब भोसड़ी काऊ सफेदी बाबा केने अब बाग ससुर के नाती जाता नहीं धूप में धान सो है बिया गिरैले रहनिया जल्ले। हां अब में मोथा के आरी ढेर जाम गइल बा। ठीक बा जा। हमरा गांव में कोई भी एको गो नहीं खसम बस। ए तार नोतिया कहां बा ए होई गांव में होने फिरारा भइल रहता दिन भर केनो घूमत होई मैच वैच खेलत होई। सुनी ना दिलर नहीं ओकरे के 500 रुपया खेतवा जोतवावे के अब काजे ने जोतवावले बाकी ना। अब ओले बड़ी भोसड़ो वइसे ओकरा के पैसा देबो ओकर बाप मतारी नहीं खे। ए पता नु के बेटा त तू इनु केने चल गरला त उ लौकरा त दे देनी ओकरा के। आई बूढ़ हड्डी में कमात गाड़ फाट जाता। जा तनी सफेदी बाबा हम घरे। सुन ना हाँ। जइए तो तनी हमार नतिया के नो भेटाई तो तनी भेज दिए कह दिए कि तोर बाबा ये खेत में बालो। ठीक बा ना तो के नो बगीचा में बैठ के जुआ में हार जाई। बस ठीक है 500 रुपया दे ले बिया ओकरा के। ठीक बा भेज तनी। ठीक बा चलो। सुनो ना हाँ। खेत में तार सो हई तनी ले लो आ तनी सोहई धानवा तले हम तनी मैदान क के आई हमरा बुझा त पेट खराब हो। खा ले तारा धरजी खानी राती के गाड़ ना छोड़। सोह हेकरा आवत तनी केने से सोहे के शुरू करी चारू ओर सब हगल हिए बासो। चलो तनी बड़ी घाम लागत ताटे अयन तो अपने सोही हन। पीछे से भांचुद मैदान निकला था ऊपर से साला वही घाम लगता। चल दिन तो कोई बुढ़िया से चल एबरे ना सोहल जाई बहुते घाम बस आज के आवे। चलो जल्दी ना तो भांचुद एबरे बीमारी हो जाती है साला लाख। सुन ना बहुते घाम बा हे घाम में झाई मार दी तो गिर जाई नहीं। चल आवल जाई साँझ के सोहल जाई ठीक बा। रही जीव तो खाई घी बा ना रही जीव तो लड़े खाई घी। चल थोड़ा चल वो कहत रहनी घरे चल के उठा सामान दे हम ले ली। अरे बुढ़िया हां हो खेत में कौन ट्रैक्टर चलावत रे बुझाता नतिया ले गल तो जुतवावे बुझाता। चल मैं देख ले चल जाई चल छोड़ दियो ना अपने जोतवा के आई घाम लागत बाड़ा चली। चलो जोर जमन देह बा ओकनी के हमनी के बात बूढ़ हड्डी पे पाक गइल बा। जानता रहू के हो जाई तो नानू पूछियो सो बेटा पतो ना पूछेला। खैनी खा ले तब ओकरा बाद मछली मारल जाई डुबुक डुबुक के जब होई जब देखल जाई साला खातर सुरती चुना नई खे का करबू मगर बा बांधी आज बनाए लठ लठ के खाएम सुरती मछली के खारे नहीं खाए लाला बानी बंसी गाथे रे साला इताव नहीं खेल का बात बा लोगों ने खेलो ना तो साला बहनचोद कोई कि हमरा पोखरा में के मछली मार देला मैं के आवे से पहले मार के लेके घर भाग जा। क्या बात बा मारे बुलबुला तरनु बुलबुला आए तो तार खैर नहीं के आई बरकियो बड़सन का ना हम सीधरी ले जा कहे लेकिन सीधरी अच्छा लागेला आई बंद बहरी आई बिया सही के गाड़ी भांचुद मुछतानी कहाँ बा Run. कौन है साला अबे ये साला सीधरी मछली में आवत नहीं है चलेगा आओ हम चलता नहीं आओ साला आओ साला का को हतरी रे रुक रुक हम चलता नहीं रे रुक रुक
ये साले गइलन वो साले गइलन वो चार लोग गइलन अब चल तनी मछली पकड़ सब गोड़ा गइलन साला साला ई जोल पालवा कर बाप रे भागे तो साला को जोल साला चला बगीचा बेचे को पड़ी। हाँ ये मर दे बगीचा तो हार होगा हाँ हमरे हटे। बड़ा टाइट टाइट आम बगीचा बेचबो हाँ बेचे को बाटे। कहने कितना बार बगीचा था कहां से कहां ले बगीचा बता जता तक रही हाँ? सब ही हमरे हटे। तो तेरा बाप है सब हमारे बाप। चलो नाच के बियाह हो गई साला बगीचा रखवारी करते नहीं कम से कम उससे तो 2 रुपया कमा के साला कुछ कोई जा अब हम साला का करे एकरा बाद से और गइल मुर्गी अंडा पार के जा झार के। हाँ? सजनवा का रे ये तो मछली मारत रहिया बेचत रहिया देखा तनी बगीचा में का करता रही। रे तो साला बिना खइले बिना आदमी मर जाओ ना तो ये चाहत रही ना हां तो ये चाहत रही ना अब बताओ कि बियाह हो गई छोड़ देलो हमार मालवा के अगर बियाह हो गई छोड़ देलो तो साला हम कम से कम आम बेच के तो साला बगीचा खरीद के साला आमो ना बेची रे साला 2 रुपया के व्यवस्था ना करी साला हां बड़ा खट्टू आदमी बाटे निकल देखना भैया मार देला का हमरा के क्या करे फेरा में काहे पड़लो एक माल छोड़ के भाग गइल बिया ओके खिसे हमरा के मार देला। तू पहले से छोड़ के भागल बिया त का जी तू करे फेरा का एकरा बात में पड़ल बड़ी साला इस साले आई रहलो जब मेरा बगीचा खिले रहनी नया नया ओकरा छोड़ला के बाद में इस साले आके आम तुरंत रहलन ना ना भाई वो झूठ बोलता रन इनका तो बच्चा में हम ना आई रहनी आम तुरंत रहलन तले कोई खीस में साले पकड़ा गइल हाँ। मरनी लाल से साले के हाथ चनो ना ना भाई वो झूठ बोलता रन सही का भैया वैसे टूटल बा ना ना भाई वो झूठ बोलता सरकारी बच्चा में ना आई रहनी हो सरकारी कबो गइल कि दोनों जने का बारी मारम लाल से गर्चन का दे चलो जान निकलो जान जल्दी जा बगीचा में से आम चुरा के तूरी लो गाड़ ना फाड़ दे बड़का बगीचा वाला बनता रहा अच्छा देखा तनी निकल लिया बाद में फरियाल गई हम के निकल बगीचा में से निकल फरियाल गया साले चल त गइल बड़ी मार मारी चाहे एक साले के एक जने का टोपी मिलल बा ए में चल तनी सतुआ सान के आज चल साले के टोपी मिलल बा ए में आज साले के सतुआ सान आई पानी एजा र सतुआ कहां बनी बुझाता चला पटीदारवा हमरा के झाटे भरो 250 देले बा का ए ओसे का ई में सनाई साल के ये साला लुका के चल जल्दी। हाँ साजार में देख ली नु तो मारे लागी। रे बुझी वो तो पकल लटकल होते हैं पा चल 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 वही तो रे साला हो तुरबे कि हो तुरबे रे भाइयों हो पूरे मो बड़का बांस चले कोई को लो चल तो कौन साला जान दे और साला ए खाले आ रंजली आम तू रे ए 5-6 महीने टिकल बनी यामु आप तो भाइयों वही पर टिकल बनी है क्यों टिकल बड़ी हाँ। साला पतले बड़ी साला हमरा के हैं साला जॉब आइल बन तो टिकल बनी हो चल चल हो तू काम दी तू देख ली तू रे कौन है अरे रुक साला पकड़ अरे साला होई का लाड़ चुरल बड़ो चलो उधर बैठे चल रे कौन है रे तुरवा यार साले बाबर रे पकड़ साला सबके पकड़ पांचो बोले पकड़ा जी जान साला ओकरा का अच्छा दिन मत बुझियो पकड़ा जी तो धोकर कोड़ दी
अब साले के आगे हाथ में हल्दी तो पूरा साले के झाड़ दे पूरा साले के बगीचा झाड़ दे लाई हाँ। बांजो तो भले भगने त का फटलासी आ मिलल को बहुत हार्ड बा हाट बाटे नु हां ए बांजो देखो तनी है ए चल हट खाइ ले दिया मका सब लोग ए हट बाजा त रे चल तनी अपन साजन लगे खाना वाना खिया देम तब चल जाम घर चलो ए दीदी कहां है तेरी जाते सिलाई सेंटर हमें कौन सी रख ले बड़ी मैं फीता होता ब्लाउज वाज बाटे हमें आम उम नहीं रख ले ना हम चले वहां जाकर ब्लाउज साया सीबो ये रो आम खा के चलिए घर ढेर आम होता करे आंख से अंधा बाड़ी की दिमाग से बदल बाड़ी रे हम जान तू कहाँ जाता रू कहां जाता धागा काहे मारता रू हम जान तू कहाँ जाता रू सगनवा को लगे आम खाए और खियावे ई गांव का सब छिनेरा वाला से कौन कहां जाती है कौन कहां रख दिया सब जानता है ना कौन कहां जाती है मिले ऐसा में काले देख लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? बड़ा दासा बा हम बहुत आशा बा बड़ा दासा बा बगीचा में से भगा दे बगीचा में आम खाया जाता नहीं है ए जा हई देखो एकर मिर्गी तोरा का हो गया मिल के दैला बका रे ना हो हां सजनवा को लगे गई लड़की को लिए भेंट करे सुन ना हाँ हमने गोनियों से ओकर लग से आओ तनी सो हाँ गोनी से बगीचो में हाँ साला मार के लाना से एकर हाथ से काट के लगे हमरा के मन लखा के डांडे टूट टूट दे गेल आ एक बेर औरी रहुए बा हाँ का भई रहुए हाँ। पहिल की ओकरा माल के बियाह हो गए हाँ। अब फिर माल के सेटिंग कर लेला बा बाड़ा एक नंबर वन हाँ। बाबू तो चले के ओकरा मिल के फूट दे हले बस के पीटो जाई चल के। बढ़िया से पीटो जाई चले के दौड़ ले ए चला रुका सना रे हम डांडा टूट गले बारे धीरे धीरे साला हमरे के टिपड़ी आवता रे इतना सोना बनी यो डंका हो डंका हां आओ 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 बगीचा में हां लेट का हो गेल हो ए होने रुको रोला जानो 25 डॉलर 2025 हमरा के एगो छटंकिया गो दे के जाता माल के बिया हो गेल जाता इनके लग देखत लेकिन कोरा में बैठा के बोरा में धो के गाड़ी में बैठा के रे कजी बा खाना बटे खाना बा खाई जाओ बैठा हाँ चलो ना एक बार हमारा मोहल्ले वाला से हाथ टूट गया हमें बहुत अल्टर बोल ले भी है चल जा करे बड़ा भरुआ का चार खाता नहीं ये ही जो हाँ बड़ा रास्ता में अल्टर अल्टर बोलता सीयो अच्छा पूरे के मोल्टर शोल्टर बोल के आई हाँ ये लखिए नु चल जाओ पिटे जाओ हेलो पीटा जाओ मगर तोनी के आदत साला ना छूटी ना देखो तार से जो गार्डन के गार्ड फुल ले होता ना भूख दिखाई लोग ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। अब लाड़ कइले बड़ा मुंह में लेले बड़ा तो घोट लो ना तो हम आर साहब नु तो नटिए में जाके अटक जाए ना एक बार दादा मोहल्ले वाला से तो बड़ा हाथ के टूट गया बा भाई बड़ी तेज बोलती आई कथि बतिया रे हैं कथि बतिया रे ए ना हमन तू ढेर बतिया तरा ए उ सब छोड़ ये चलो बॉडी टंच माल दिया बहुत टंच माल बिया कुआड़ी में हम अपने राजा लगे हो तो लगो तू खे चलो छोड़ सारे हां का हो तोनी के साला हमार बगीचा किनल है ना पकड़ के लिया पकड़ के लिया तो हनी के साला है ना चल है ना ए हाउ बस उठाओ से साला का को तेरी की पुआड़ी में ले चल के अगर बस छोड़ दिया लेके आओ ना ना कोई ना कोई से ना अगर कोई से मरबू नु गान में तो धुक तो जाई मगर खरखोच आ जाई हाउ लेके आओ सोच बाकी डायरेक्ट समाई ए भाइयों भागो से ढेर तेज मत करो मारे अरे अरे के ना पतंग ना ठीक बा दौड़ाओ
तेज बनो बा चलो आलो नु पन बेटा ए जाए दो छोड़ अभी राजा जी हुकले रहे तो खाली टूटेला मुछो रखो हम हुकले तो काज न कथी कथी भइल होई अच्छा जा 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 देर बची चलो, आओ चलो, तो चलो। जा दो हमनी के फराउठा रोटी बसिया थे साला भड़ुओ साला ये बढ़िया से ठोकाई भूल को हो हम तो बास में खुरखुचे लेके गायम हुर देती रोला कथी तो साले एकरा बाद से हम और निया लार से ते एक जना के हाथ चनक गइल बा एक खाली औरी हम एक जना के मरनी है तो उनकर हाथ चनक गइल बा अच्छा। आ का दिन एक जना के ना उनकर माई बहन कइलू हो वो साले के बत गइल हुई